अरे बेटा काहे घबराता र? इ त हमनी लेखा बारन स। इ त प्यारा जानवर हवे। इ दुनिया एकनी हो के ह। कुछ त रहेले घर में जिनके हमनी कोहे नहीं पालतू। इनकर बा आपन बोली आओ दिखाई तहरा के। अंगना में बिल्ली कर म्याऊ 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 म्याऊ। अंगना में बिल्ली कर म्याऊ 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 पूरा पूरा दिन। घर में कुत्ता भौंकेला भाव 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 भाव। घर में कुत्ता भौंकेला भाव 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 पूरा पूरा दिन। गौरी में गाय बोले मू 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 मू। गौरी में गाय बोले मू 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 पूरा पूरा दिन। दरबा में मुर्गी करे क्लक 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 क्लक। दरबा में मुर्गी करे क्लक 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 पूरा पूरा दिन। सुबह महान मुर्गा करे कॉक डूडल डू कॉक डूडल डू कॉक डूडल डू। सुबह सुबह महान मुर्गा करे कॉक डूडल डू पूरा पूरा दिन। भिड़ियारी में भीड़ कर बा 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 बा। भिड़ियारी में भीड़ कर बा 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 पूरा पूरा दिन। पानी में बत्तख करे क्वैक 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 क्वैक। पानी में बत्तख करे क्वैक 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 पूरा पूरा दिन। पीक घूमे फिरे करे ओइंक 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 ओइंक। पीक घूमे फिरे करे ओइंक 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 पूरा पूरा दिन। खरगोश भागे तेज ड्रम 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 ड्रम। खरगोश भागे तेज ड्रम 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 पूरा पूरा दिन। बिल में बैठल चूहा करे चू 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 चू। बिल में बैठल चूहा करे चू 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 पूरा पूरा दिन। आज लूलू ने सिखौली जानवर के बोली। मम्मी ने सिखैले इनके बढ़िया से। रउआ प्यार मिली जब रउआ दे हम प्यार। इहो प्यार करी है तू समझा यार। नमस्कार मित्रों, अगर रउआ लोग के वीडियो अच्छा लागल तो कृपा करके लाइक करी, शेयर करी, कमेंट्स करी और चैनल के सब्सक्राइब करी।